जमोरिन दव पैरी जोहार। तो चाड़े लाइव बरके संगी बगरो। इन्ना नाम एरोत नम्है एड़पा पुथी जे दिन टूड़का रअदस जस्टिन एक्का साहेबस और इते कुना भी उपन्यास पुथिन एकाती टूड़ोत बाचोत और अखना गही चिहुट ननोत और इते कुना मेन्ता भी एरोत। तो चाड़े लाइव बरा और नाम स्टार्ट ननोत। इन्ना नाम नम्है एड़पा जे उपन्यास पुथी रई अदिन एकटी बचओत और ईद सॉकेट नुम रई। अरुण उराँव दव पैरी सर, दव पैरी, सुमन दव पैरी। तो इदिन एरोत नम्है एड़पा जे पुथी रई, ईद उपन्यास पुथी रई और इदिन टूड़कादस जस्टिन एक्का साहेबस। तो इदिन एरोत ई खीरिद ज्यादा दिघा मल्ला और इते कुना नाम इन्ना मेन्ता ननोत संगी बगरो। तो नीम खीरिन एवंदा दव ती मेन्दर और एवंदा बग्गे उतारा चिदर आद हूँ अख़तारो है मला। तो इन्ना ता नम्है जे नाम बचओत आद रई इसन नम्है एड़पा उपन्यास पुथी रई और इदिन टूड़कादस जस्टिन एक्कस है मला। तो गुचा एन बचआ हेलरकदन और निमा गे एसकानुम भी डाउट रओ संगी बगरो तो कमेंट नना की मेनके है मला। ज्यादा दिघा मल्ला स्टोरी। चल गुचा एरदन। इया अकय दव कत्था रई कि इया हिन्दिन भी टूड़का रई और कुँड़ुख़ नू भी टूड़का रई और ये ज्यादा दिघा मल्ला, बस तीन पेज गही रई और अदिन एन बचआर की चाड़े मुंजालदन। तो नीम बुझुरना गही चिहुट ननके और मल बुझुर होले भी कमेंट ननके, एन और धीरे धीरे केरमे केरमे बचतोन। दव पैरी सर, दव पैरी। और गुचा नाम ओरे नन्दत। श्री जस्टिन एक्का द्वारा लिखी गई नम्है एड़पा की यह पहली किस्त इस तरह की है। न सूखने वाली धारा प्रवाह शैली में प्राकृतिक वर्णन की जो शुरुआत हुई है, ऐसा अन्यत्र कहीं देखने में नहीं आया। एक गांव का सहज चित्रण श्री एक्का ने जिस रूप में किया है, लगता है उससे अपने आप को अलग न कर पाऊंगा। अब मिट्टी की रची बसी गंध ही समझिए, जिसे शब्दों में व्यक्त नहीं किया जा सकता। मन एक एक शब्दों में डूब सा जाता है। लगता है इन्हें सारा का सारा एक ही बार में पढ़ जाऊंगा, लेकिन अच्छी चीज़ों को तो आदमी चार चार कट स्वाद लेता है। मना उराँव दव पैरी बआलदस, दव पैरी। तो इसन एन्दरा बाचकादस टूड़ुस के बआलदस कि इसन इया खाली बस एन्नेम टूड़चका रहचा एन्ने कि बढ़िया चीजन तो आलर एकदम दव से पढ़नर है मला, दव ते पढ़नर, दव ते अख़ना गही चिहुट नन्नर एन्ने बआ हेलरकदस। अकय इंटरेस्टिंग ईद मन्ने वाला रई संगी बगरो, तो दव ते मेनके। ये पंक्तियाँ इसी तरह की है। बेड़ा बेड़ा अक्कुन एरा इसन, कुँड़ुख़ नू टूड़चका रई, बेड़ा बेड़ा डोंडोद हूँ, डोंडो एन्दरन बअनर डोंडो, कमेंट ननके संगी बगरो, डोंडोद हूँ इंजो लोभे बरचई रई पहें, पहें बहना धरे ही गही चाड़े ठठअम कहुकारनुम बोंगी काली। अरुण उराँव नेर बआ हेलरकदस स्नेक, तो मानिम डोंडो मने मनी काली नेर। सुमन भी नेर बआ हेलरकी रई। और एन घोखदन मा संगी बगरो कि निम्है एक दू बार नीम इदिन ईरका रअदर होते ई स्टोरी, लेकिन फिर भी एन रिवीजन नन्ता चलदन हमा। नेर बआ हेलरकदस, अकय मानिम उतारा रई बोंगी काली। पखना ककड़ोद दरा, पखना चटा इंजा गही, इंजो गही गा खाइन दिम बाड़ई, ई खाड़ असन इसन डुभा गुठी नू छुड्डी इंजो मड़च कुद्दा लगिया। पहें एन्देर अख़ोय, एन्देर रआ मल तुकनत का कोड़े मल लगना ती एन्देर गे होतंग परदम पोल्ला लगिया ई खाड़ नू। मुन्दा एरा पंडरू बैकलत गा अमा बआ, गोट्टा धारे नुम कुद्दा कुद्दा खेंडोन मुकुच नुकुच बड़वारी लेखा एको। आद एन्ने लग्गो का सैंत खंदर का इंजोन धरआ मोखा पाप बुझरी। तो इसन गूटी अक्कुन ईद खाली बस इदिन बुझुआइल गही रूप नू एन्नेम इसन टूड़का रहचा संगी बगारो। अब इस्ते कुना नम्है जे मनी काली जे पुथी गही हनी स्टार्ट मनो कालो संगी बगारो अक्कुन। अब अक्की ते एन्नेम रहचा से ले असन एन एन्दरा हूँ समझाचकन बुझुआचकन, बस खाली असन तनी सुना रहचा जे बुझुरना रहचा इबड़न है मला। अक्कुन ते गुचा नम्है पुथी गही स्टार्ट मनो कालो, इया पुथी नू एन्दरा मेनो, एन्दरा मल मेनो आद स्टार्ट मनो कालो। तो गुचा एरदत, सीता का बाप झुम्पा बहुत ही शराबी है। तो एरा इसन उपन्यास पुथी नू एन्दरा रई, सीता गही जे तम्बस रअदस, आस एन्दरा रअदस पूरा हनी शराबी रअदस और आस गही एन्दरा नामे रई, तो झुम्पा नामे रई। दिन न रात नशे में डूबा रहता है, परिवार की कोई चिंता नहीं, अपनी पत्नी और बच्चों के प्रति बिल्कुल लापरवाह, हमेशा दुख देता रहता है। तो जे आस गही तंग्है बबस रअदस, आस गही परिवार की कोई चिंता मल्ला, आस एन्दरा रअदस, आस हमेशा झरा ओनकर रअदस, पूरा हमेशा झरा ओनर की टंच, दुनियादारी से कोई लेना देना नहीं, एन्ने रअत रअदस। और तम्बस गे, सीता तम्बस गे एन्दरा नामे रई, तो झुम्पा नामे रई। माँ बेटी दोनों उससे परेशान हैं। और तंग्हायो रई और तंग्हायो बिटिया रई, अबड़ा दुई झना रई ते परेशान रअनर। इसी खीस में बेटी सीता अपनी माँ से कहती है, "ए यो गुचा यो, नाम एकअम तरा बोंगोत कालोत, दरा पद्दियर नमन एन्ने बाच बाच कुद्दनर।" जैसी बात रई, अगर तम्बस झरा ओनोस, तो पद्दियर एन्देर मला एन्देर बओर दिम, तंग्है बेटी जवान मंजा केरा बेंजरना लेखा, और इसकी झरा ओन्ना एरा ने एकासे अन्ने एन्ने लंदर फंदर बओर दिम, तो तंग्है बिटियद मेनी का पद्दियर एन्ने एन्ने बानर, हने तंग्है बिटियद भी तंग्यो गुसन के यो गुचा यो पद्दियर एन्ने एन्ने बानर, नाम एका तरम बाबासिन अम्बर की बोंगोत कालोत, चइल कालोत, एन्ने बआ लगी तंग्है बेटी, तंग्है बेटी एन्देर नामे रई, तो सीता नामे रई। लेकिन धैर्यवान एवं आदिवासी नारी की पवित्रता तो देखिए, तनी कुन खिलपैत बरचा अन्तुकिम नाम जियन कयन दिलओत एड़पा का परिब अम्बर बोंगोत कालोत। अख़दी होले एन्देर मनो, निम्बस नन्नर गही बली बली तेम्बा कुद्दोस, खल ओखड़ी नन्नर गही मनो को। निम्बस अल्ला लेखा भुदा भुदा जियन मनोस कालोस। एन्देर आद नमा गे शोभओ, आलर होले नमन एन्देर बओर, घोटवाए तो। तो फिर तंग्हायो तंग्है बिटियन समझाते हुए बआ लगी कि ए कटी खिलबायत बरचा बिटी, तो अक्कुन नाम बोंगोत कालोत, नाम बोंगोत कालोत होले अख़दे एन्देर मनो कालो, निंग्है बबस भीख गुट्ठी नेचका कुद्दा हेरोस, और चींख़ा चींख़ा भुदा भुदा एन्देर मनोस कालोस, जियान मनोस कालोस। ईद होले का ठीक मनो, अम्बा बिटी नाम इसन अक्कुन रओत एन्ने बआ लगी। नाम तंगआ एड़पा नुम थीर मनर की रओत। निम्बस इन्ना मला तो नेला मला होले नेल बेंजा सुड़रारओस दिम। धर्मेस मला खंदरदस बिटी, आस हुरमिन एरा लगदस। तो तंग्यो बआ लगी कि मला बिटी नाम एसकन हूँ मा कालोत, है मला निम्बस तो इन्ना मला नेला, नेला मला नेल बेंजा, आस तो सुधरारओस दिम बिटी, धर्मेस मल खंदरआ हेलरदस, है मला नम्है भी दुआ गुट्ठिन एका उल्लम जरूरे मेनोस दिम, एन्ने बअर की असरा उइयर की रआ हेलरकी रई। तो ने रआ हेलरकी रई एन्ने असरा उइयर की, कमेंट नना संगी बगरो, नीम भी बीच मझी मझी नू कमेंट नन्ते रआ ताकि और दव लग्गो। ने एन्ने बआ लगी, ने एन्ने बआ लगी कमेंट ननके संगी बगरो। कमेंट ननके। तो निमा गे दव कुना ख़ेरिन मेन्ना रई है मला और अख़ना रई। हाँ, एहे बआ लगी सीता तंग्यो, हाँ, सीता तंग्यो बआ हेलरकी रई एन्ने है मला तंग्है बेटिन समझा हेलरकी रई। मना उराँव सीता तंग्यो मानिम, तो सीता तंग्यो एन्ने बआ हेलरकी रई है मला। और इसके आलम ख़ेरी मा समझ नू बरओ तो मेनके एन स्पीड नुम सही, लेकिन बढ़िया से बुझवाते काना गही चिहुट नना हेलरकदन। चलेरा। बबुस हूँ परदोस, पढ़ओस, लिखओस, लूरगर आल मनोस, साहेबर लेखा टुपी अत्तर की एयो बाओ बानुम एकअम तरती बरओस होले जिया कया एका कोड़े लग्गो। ई नम्है एड़पा दिम मेर्खा मनो कालो। अक्कुन नमा गे ई नम्है एड़पन मलम अम्बना रई, पहें कमना रई सहनुम सहनुम। तो एन्ने सीता तंग्यो बआ हेलरकी रई तंग्है बेटियन कि अक्कुन बबुस भी पढ़ोस लिखोस दके एका तलेम साहेब बनोस दके एयो एयो बाते बरओस मला, होले नमा गे एकदम अकय दव लग्गो, अकय कोड़े लग्गो है मला। अक्कुन नमा गे एड़पन कमना रई, एकासेम भी सहनुम सहनुम एड़पन अक्कुन रअना रई, सहना रई। फिर उसके बाद कुछ उल्ला के बाद हुरमी ठीक मनो कालो, एन्ने बआ लगी तंग्है आयो, तंग्है बिटियन बआ लगी, सीतन बआ लगी। मुन्दा एरदत, और यही सहते सहते, इसे एरा, और यही सहते सहते एक दिन शराबी पति के हाथों मार खाती खाती सुरजो मर जाती है। तो तंग्है आयो गही, सीता तंग्है आयो गही एन्देर नामे रई, सुरजो नामे रई, और तम्बस गही एन्देर नामे रई, झुम्पा नामे रई, और तंग्है बिटिया गही ई सीता नामे रई, है मला। तो और इदिम सहते सहते तंग्है आयो जे रई सुरजो रई, आद तंग्है बबस झरा ओना लगियस मा, तो झरा ओना ओना इदिन लौदा चिदस है, लआ लआ पिटदा चिदस। अख़ते रअदर कि झरा ओनर दके एकासे एड़पन बरआ के हने धमर कोचनर या लड़ाई झगड़ा मन्नर, तो एक दिन बग्गेम झरा ओंडका रहचस, बस एन्देर नंजस लौचस दकी हने सुरजोन पिटिया चिच्चस है मला। लेकिन झुम्पस को मालूम ही नहीं पड़ता, पीकर इतना धुत है कि लोग उसे सुरजो की मिट्टी क्रिया करने के लिए उठाते हैं, किंतु उसे होश ही नहीं। मतलब आ झरा ओना के इतना धुत रहचस कि आदिन गा लौचस दकी पिटिया चिच्चस, लेकिन जब खज्जे चिअना के बेड़ा बरचा तो उठवा के खज्जे चिआ खोनर होले अन्नु हूँ मल कादस आस, है मला। तीसरे दिन वही अपनी पत्नी को आवाज़ देते हुए घर में घुसता है। तीसरा दिन आस तंग्है पच्चोन आवाज़ चिते एड़पा नू बरदस और कोरदस। तभी उसकी बेटी रोते हुए आती है और कहती है कि उनकी माँ उन्हें छोड़कर चली गई। तो तब खोलदी तंग्है बेटी दके बई कि नम्है आयो नमन अम्बर की चइल केरा, आद जियान मंजा केरा। पिता खीझकर कहता है कि तुम भी अपनी माँ के साथ क्यों नहीं चली गई? तो पिता जे तंग्है बबस रअदस आस गोसारआ के बअदस कि निंग्है आयो चइल केरा तो नीन एन्देर गे मा चइल केरकी, नीन एन्देर गे रअदी अक्कुन गुट्ठी, नीन शोभा लगदी का? अन्ने एन्देर बअदस। लेकिन सीता बताती है कि कैसे उसका बाप उसकी माँ को मार मार कर अधमरा कर दिया और वह सब कुछ सहती हुई मर गई। झुम्पस को काटो तो खून नहीं, यह सब कैसे हो गया? उसे अब होश आया, लेकिन इससे क्या, उसका तो सब कुछ लूट चुका था। है मला, जब आसिन लौचस, आदिन लौचस और पिटिया चिच्चस है मला, तब उसके बाद अब एन्देर मनो, अब चिड़िया चुग गई खेत में। जब तब पछतरका ती एन्देर मनो है मला कि एन्ने मल मंजा, अन्ने मल मंजा। अब लौचस दकी पिटिया चिच्चस और उसके बाद 3 दिन के बाद होश बरचा, झरा गुट्ठी मल ओंडका रअदस, तो आस अब पछतारआ हेलरकदस, लेकिन अब पछतरका ती एन्देर मनो, अब पछतरका ती कोई फायदा मल्ला। अन्ने गुचा मुन्दा एरदत। कहानी अपनी चरम सीमा पर है, यानी कहानी जे मेन शीर्ष रहचा आद मुंजरने वाला दिम रई, और एरा इसन आगे, झुम्पस भागा भागा सुरजो के मसने के पास जाता है। ए बेटी गुचा, ए बेटी गुचा एंगन निंग्यो गही मसड़न एदय। एन्ने बअदस तंग्है बेटिन, मला होले एन्देर बओ, ओन सेब्बा मंडी का ओन छिप्पा अम्म गा इकला हूँ पोलकन चिआ, ओन मुट्ठी खजती हूँ केरकन। मतलब, तंग्है बेटिन बआ हेलरकदस गुचा बेटी मसनन एदय, एकौला हूँ गा मंडी होले मलम चिच्चकन, और एकौला हूँ अम्म हूँ मल चिच्चकन, और केच्चा हने एन खज्जे हूँ चिआ हूँ पोलकन, झरा ओना की बग्गे धुत रहचकन। एन्ने बआ हेलरकदस। मुन्दा एरदत ना, एन्ने कत्थन मेनर सीता तम्बसिन खोचकम रागे चीखनुम तंग्यो, खिंचकम रागे चीखनुम तंग्यो ही मसड़ा तरा होआ हेलरा। एड़ो झनर चीखनुम मसड़ा हेद्दे अंड़सियर। मसड़न एरर की गा सीता तम्बस पुरुर लेखा, पुरुर लेखा मने एन्दरा मंजा संगी बगरो, कमेंट नना। पुरुर लेखा मसड़ा मइय्याँ लेबड़रस केरस। खिंचियस चिच्चस, मसड़न भकरार भकरार चींखा हेलरस। तो असन केरस दकी पुरुर लेखा लेबड़रस केरस और मसड़ा नू भकरार भकरार चींखा हेलरस। सीता तंग्यो एंगन माफ ननके। स्नेहा के बरआ लगी पुरुर मने पागल। और नेकिम संगी बगरो। तो खिंचियस चिच्चस, तो मानिम अकय दौ रई, पुरुर मने पागल लेखा अदिम लेबरस केरस, असानुम भकरार भकरार चींख़े हेलरस। सीता तंग्यो, एंगन माफ ननके चिके, एन अक्कु निंगन मलम साधोन गे, से गुचय अक्कु एड़पा नम्है रूसी, अम्बय रूसी मनय। सीता तंग्यो बाच बाच मसड़न रप रप रआ खिउचियस की मुदा लेलरअम। अर्थ, सीता का बाप रोता हुआ कहता है और एक मुट्ठी उठाकर कहता है, मतलब एक मुट्ठी फिर हज्जे उठवादस देखी बादस, ए सीता तंग्यो एदे एरय, एन इन्ना निंग्है खज्ज ती किरिया मोखा लगदन, आदे धर्मे हूँ एरा लगी। गुचय अक्कु एड़पा निंग्है अक्कु मा पसओन कोड़ोन, एंगन माफ नना चिई। सीता तंग्यो दही एन किरिया मोखा लगदन का अक्कुन तिम ई झरा अरा अरखिन मलम ओनोन, ना इकलाम एवसरओन। तो असन सीता तंग्यो केच्चा केरा तो मसड़ा नू केरस दकी बआ हेलरका रअदस कि ए सीता तंग्यो एंगन माफ नना चिई और गुचय अक्कु एड़पा चोअर की और एरा इन्ना एन किरिया मोखा हेलरका रअदन हज्जे करे और धर्मेस हूँ एरा हेलरका रअदस। तो एन इन्ना ते झरा अरखी एकदम मल ओनोन, से नीन गुचय एड़पा अन्ने एन्ने बआ हेलरका रअदस और किरिया मोखा हेलरका रअदस। लेकिन अब थोड़ी ना एन्दरा मन्ने वाला रई, लौचस की पिटियचस, उसके बाद किरिया मोखदस, तिरिया मोखदस। चले, गुचा मुन्दा एरदत और लास्ट पेज रई इन्ना ईद संगी बगारो, इदिन बढ़िया से मेनके, उसके बाद नमा गे क्वेश्चन उतारा नना एकदम अकय मानिम दव लग्गो। और ने एका संगी बगारो एकदम बढ़िया से दव ते मेना हेलरकनर अबड़र बुझुरओर है मला। मतलब अत्रा इत्रा चटक चुटुक मनर के एरा हेलरकदर अबड़र गे मल बुझुरओ, वैसे भी तनी एन स्पीड तेंगा हेलरकदन, से अख़आ हेलरकदन खुदे। गुचा आगे एरदत मानिम, सारा दृश्य आँखों के सामने कई कई वृत्त बनकर घूमने लगते हैं। सदियों से आदिवासी नारी ने अपने समाज, अपने परिवार के लिए जो कष्ट उठाए हैं, वह उसे कभी न खत्म होने वाला सिलसिला सा नजर आता है। झुम्पा सुरजो के मसने की मिट्टी उठाकर कसम खाता है कि अब वह कभी नहीं पिएगा। यह मूल्य सुरजो ने अपनी जान की कीमत देकर चुकाई है। तो जैसी बात रई, एरा असन अक्कुन जियान मंजा केरा, तब अक्कुन पगला लेखा असन केरा है कि हनी खज्जन उठुआर की और किरिया मोखा हेलरका रअदस की मल हनी नू, मल झरा नू अन्ने एन्ने बअर की। अरे रा, ईद एकासे मंजा जब आद तंग्है जान चिच्चा इसी के चलते, इसी के प्रति, उसके बाद इसके होश बरचा है, मतलब तो जैसी बात रई, आद तंग्है जान चिअर की दिम हनी चुकवाचा, किरताचा का इस झरा मल ओनोस अन्ने। लेकिन नम्है गने अन्ने मल्ला मन्ना चिअना है मला। नमा गने झरा गुट्ठी अरखी गुट्ठी मल्ला मन्ना, नाम टूड़ू बचुआ आलत रअदत अबड़र गे। लेकिन आजकल एरे का नम्है कुक्कोर नू फैशन मंजा केरकी रई। लेकिन इदिन नन्ना रई, खतम नन्ना रई, नमा केरमे केरमे। चलो मुन्दे एरदत गुचा। एक अल्हड़ आदिवासी युवती कितनी लजालु होती है, लड़कों की आँखें तो क्या बकरी का देखना भी उसे अच्छा नहीं लगता। तो एरा अब इसन तंग्है बिटिया के बारे नू तेंगा हेलरकी रई है मला। एक अल्हड़ आदिवासी युवती कितनी लजालु होती है, लड़कों की आँखों तो क्या बकरी का देखना भी उसे अच्छा नहीं लगता। लेकिन आजकल एन्ने बग्गे एरा गे मल ख़क्खरी, अबड़र तो नम्है ती हूँ, कुक्कोर ती हूँ बग्गे हीरो बन्नर है मला। आगे गुचा एरदत मुन्द, सीता एवंदा लजगुट रहचा का पैरी बीरी एड़ा हूँ बिछुओ मल काला लगिया, मतलब बिछरा मल काला लगिया। तंग्यो घड़ी घड़ी पेसओ होले बओ, कला यो नीनिम बिछरा एंगा मलम कालोन, एड़ा घी एकन मटर मटर ईरी, मतलब ख़न्नद मटर मटर ईरी एन्ने। पद्दा बेंजा पाही नू तंग्यो बड़ियन होआ की कालो होले एड़पा उल्लम नलख। वीरेंद्र भगत दव परी होरमारिन बआलदस, ओ लगी बआ हेलरकदस जोहार। तो मटर मटर एरो, ननो बारी मड़वा तरा गा आद मलम उरखो। तो ए जे सीता रहचा से अकय लजगुट कुके रहचा है मला, एड़ा भी डहरओ खेवा आद बआ लगिया कि ए यो कला यो नीन डहरा के यो एड़ा ख़न्नद खूब धरी मुटुर मुटुर ईरी एन्ने बआ लगिया। और जब बेंजा पाही भी तंग्है लेले कालो, होले एन्देर नलिया, एड़पा गही भितरे भितरे नलख नू बेंजन कालर की, और बाहरी मल उरखो, आ बग्गे लजगुट कुके रहचा सीता। सोनिया तिर्की दव पैरी, बआ लगी दव पैरी, झुम्पस अपने छोटे बेटे को बंगले में सिस्टर लोगों के साथ अन्य बच्चों के बीच में खेलता हुआ देखता है तो रो उठता है। कहता है, ओहरे बेटा, निंगन गा एन बुड़ाबाचका दिम रहचकन। ई धर्मे आलर मल रहचका होले पोल्लोन पोल्लोन दिम एरा पाहकन। एन्ने बअर की आस बअदस है मला, त जे तंग्है बेटस रअदस आस बेचा चिता रअदस हने। असन एरदत आगे, सीता तम्बस चींख़ा चींख़ा साहेबस गही खेड्डन खिउचियस, बा होय अक्कु एन किरिया मोख़ा लगदन, ओन्ना कत्थन गा अम्बा, अक्कु नुसुंगना हूँ मल नुसुंगोन। ए साहेब, एंग्है बाबुस एंग्है ले एड़पा गही ओन्टे एकला बिल्ली तलदस। अक्कु गा तंग्यो हूँ अम्बिया की चइल केरा। अक्कु एवंदा हूँ रई तो बेंजरना लेखा मंजा केरा, एंगदा हूँ रई तो बेंजरना लेखा मंजा केरा। से अक्कु ई ख़द्दासिन नीनिम एरा, नीनिम आल कमआ। जो खर्चा मनो एन जेतका खर्चन चिओन, पुराबओन। एन्ने बअर करदस, तम्बस बअर करदस कि ई बेटासिन बढ़िया से टूड़ता बरता। ई बेटस एंग्है ओन्टा बिल्ली हेकदस, जेवंदा भी खर्चा मनो एन चिओन, एन्ने बअर करदस। और तंग्है बेटी भी रई, से आद अक्कुन बेंजना लेखा मंजा केरा। मुन्दा एरदत, और झुम्पस सीता को परतो के हाथ सौंप देता है। और झुम्पस रअदस से सीतन परतो के हाथ सौंप देता है, यानी जे झुम्पस रअदस से सीतन परतो, परतो मेना परतो ने हके, तो परतो ईस तंग्है ओन्टा सइहस हिकदस जे आसी गने बेंजा नंदा चिदस बाचा, आसी अदिगे सौंपदा चिदस। जो एक दूसरे को पसंद भी करते हैं, वही परतो जो बंगले में मास्टर का काम करता है। तो ई परतोस एन्देर नलख नन्दस, मास्टर गही नलख नन्दस। और सीता का सहिया भी है, और ईस एन्देर लगदस, सीता गही सहिया भी लगदस। उसी परतो के संग एक दिन सीता को बात करते हुए देखकर सीता का बाप पागल हो उठता है और सीता की माँ सुरजो को इतना मारता है कि वह मर जाती है। मतलब एरा ले हुआ इसन इदिन कत्थन तनी सुना बुझरा, एरा जे अदिन सीता तंग्योन लौचका रहचस मला सुरजोन, तो अदी गही मेन वजह इदिम रहचा, ईस गही गोसा एन्देर गे अरखी रहचा, का सीतन ईरका रहचस परतोस गने कछनखरना, अदी गही खीसेम खूब धरी तंग्योन लौचका रहचस और तंग्यो गही जियान मंजा केरकी रहचा। लेकिन अक्कुन एरा तंग्यो केच्चा केरा और ईस एन्देर नंजा चिच्चस, सीतन परतोस गने बेंजा नंजा चिच्चस। यानी ई सब नमा गे एरा गे बहुत कम ख़क्खरई, ढेरे बग्गे कम ख़क्खरई है मला। एकासे का आजकल एन्ने एरर के ईस मतलब गलती करे सिखरस केरस है मला। मतलब फिर तंग्है बिटियन तंग्है पसंद करे बेंजा चुंजा नन्ताचे चिच्चस। गुचा अन्नेम एरदत मुन्दा, आज झुम्पस की आँखें खुल जाती है, एक नया सबेरा उसकी आँखें के सामने उग रहा है, नई आशा, नई उम्मीदों के संग। जैसी बात रई, जे तंग्है बिटिया पहले घोखा लिया आसी गने बेंजा नन्ता चिच्चस, और जैसी बात रई एक नया सबेरा एरा हेलरकदस, ओन्टा नया उल्ला एरा हेलरकदस है मला। यह कहानी पता नहीं कितने परिवारों की है जिन्हें ऐसी सुबह नसीब होती है, जैसी बात रई है मला। लेकिन लेखक का आशावादी दृष्टिकोण ने एक नए समाज की संरचना की ओर इंगित किया है। जो पता मला एवंदा आलर गही कहानी हिके एन्ने बअर कादस, लेकिन जे लेखक रअदस आस समाज गही नया कल्पना ननर की एरा हेलरकदस। और जैसी बात रई आस एरम हेलरकदस एन्देरगे का आस एरा हेलरकदस का जे सीता रहचा जे पहले चोन्हा नना लिया, लाड़ दुलार नना लिया, अदी के लिए आसिन बरजाचस भी और अदी चलते तंग्हैन भी लौचस देखी जिया नंजिचस, लेकिन फिर एन्देर मंजा एरा अदी करेम फिर बेंजताचस, तो अदी करेम फिर ख़ोख़ान बेंजताचस, तो एन्ने एरा गे बहुत कमेम ख़क्खरई है मला, एन्ने इसन बअना गही चिहुट नंजका रई। तो इसन मुंजरी कली संगी बगारो, और नाम अक्कुन इदी ती मेन्ता एरोत। तो आ मेन्ता एरना ती भी पहले नीम कम से कम तीन चार गो गही उतारा चाँड़े चाँड़े चिआ। सीता तंग्यो गही एन्देर नामे रहचा, तेंगा संगी बगारो। सीता तंग्यो गही एन्देर नामे रहचा, कमेंट नना। चाँड़े चाँड़े उतारा बरना चाहिए, बरआ लगी एरलदन। स्नेहा गही सुरजो, सुमन गही भी सुरजो और सोनिया गही भी सुरजो बरआ लगी। एकदम चाँड़े चाँड़े उतारा बरना चाहिए है मला। काहे कि अक्कुन नीम अगर बढ़िया से मेंजकर तो मेन्ता नू भी यही सब मेनो है मला। फिर उसके बाद सीता गही तंग्है सुरजो, बिरेंद्र भगत सुरजो बआ सके मानु तरा रई। और सिरजा मा हने सीता गही तंग्है सैहस गे एन्देर नामे रहचा तेंगा। सीता गही तंग्है सैहस गे एन्देर नामे रहचा। सीता गही तंग्है सैहस गे एन्देर नामे रहचा। अकय दव मानिम उतारा बरआ लगी। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरचा, और ने एरोर अबड़र इस्ते कुना चैटिंग भी नना सकनर है मला, परतो नामे रहचा है मला। और उसके बाद तम्बस गे एन्देर नामे रहचा। अकय दव मानिम उतारा बरआ लगी, और तम्बस गे एन्देर नामे रहचा। और तम्बस गे एन्देर नामे रहचा संगी बगरो। झुम्पस, झुम्पस, झुम्पस। अकय दव निम्है होरमर गही जमोर गही मानिम उतारा बरचा। अब अक्कुन गुचा नाम मेन्ता नू बरदत, जे कि मेन्ता भी एकदम एन्ने मेंजकी रई, इबड़ा नू मेंजकी रई, इते कुना कोई गेच्छा मल्ला, कोई लंदर फंदर गेच्छा तो मल्ला मेंजका, हाँ मा? जे अक्कुन निमा गे हुरमी एकदम पूरा सेब्बा लगो। गुचा एरदत नाम। अब एरा इसन। नम्है एड़पा पद एन्देर पुथी तली, उपन्यास, नाटक, कहानी, डंडी। नम्है एड़पा एन्देर पुथी तली, तेंगा। जे अक्कुन नीम पूरा मेंजकर पूरा अख़दर होते, ई सब गही कोई एकदम चीना लेखा मल लग्गो, उतारा नन्ना लेखा मल लग्गो, है मला, ने बढ़िया से मेंजकर अबड़र। तो ए बरआ लगी। तो नम्है एड़पा एन्देर पुथी हिकी, तो एन बार बार एन मुरुख धर भी बाचका रहचकन कि एन्देर पुथी हिकी, उपन्यास पुथी हिकी, जे निम्है मानिम उतारा होरमर गही बरआ लगी, है मला। ए अन्नेम दूसरा नंबर गुचा नाम मेन्ता एरदत, दूसरा नंबर नम्है रई, नम्है एड़पा पुथिन ने टूड़की रई। नम्है एड़पा पुथिन ने टूड़की रई। ऑप्शन रई इग्नेस कुजूर, जस्टिन कुमार एक्का, फाल्बिनुस मिंज और फा बी बाखला। दूसरा गही बी बरआ लगी, सुमन गही बी बरआ लगी, स्नेहा गही बी रई, सोनिया गही भी बी रई, सुमन गही बी रई और वीरेंद्र गही भी बी बरआ लगी। तो अकय दव मानिम उतारा रई, नम्है एड़पा पुथिन ने टूड़की रई, तो जस्टिन एक्कस टूड़का रअदस। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। नम्है उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। नम्है उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो ऑप्शन रई 1986, 1988, 1987, 1985। ईद गा सौकेट नू रहचा अक्कुन तिंकदन, सौकेट नू रहचा उपन्यास अद अदी चड्डे इदिन गा अक्कुन मा तेंगा ओंका संगी बगरो, लेकिन कोई बात मा, नीम तुक्का लआ चिआ। और उसके बाद एन गा सही उतारा तेंगा हेलरकदन। तो स्नेहा गही तीसरा गही डी बरआ लगी, वीरेंद्रस गही भी तीसरा गही 1987 बरआ हेलरकी रई। और सुमन गही तीसरा गही सी बरआ लगी। तो जे इसन एरा नम्है एड़पा उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो तीसरा गही सी मानिम उतारा मनो कालो 1987। अकय दव रई निम्है मानिम उतारा बरचा। चौथा नंबर एरा गुचा, जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। ऑप्शन रई नम्है एड़पा, एन्नेल ता, कुँड़ुख़ ग्रंथ, ख़ीरी झुम्पा। स्नेहा गही चौथा गही ए बरआ लगी। जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। तो अकय दव, अकय दव, नम्है एड़पा। तो मानिम निम्है होरमर गही दव उतारा बरचा है मला, चौथा गही ए। तो नम्है एड़पा जे हनी पुथी रई अदिन ख़ोंड़हा मझी ओथरस। मुन्दा एरदत नाम गुचा अन्नेम पाँचवा नंबर, नम्है एड़पा उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू द्वितीय संस्करण बीड़रा, बीड़रा की उरखा, द्वितीय संस्करण मतलब और देखिए दूसरा भाग, एका ईस्वी चान नू उरखा, इदिन कमेंट ननके संगी बगरो। पाँचवा नंबर गही उतारा, ऑप्शन रई 1987, 2015, 2013, 2016। तो वीरेंद्र भगतस गही 2015 बरआ लगी, स्नेहा गही 5 गही बी बरआ लगी। तो इदी गही नम्है और सोनिया गही सी बरआ लगी और सुमन गही 2013 बरआ लगी। तो इदी गही नम्है एड़पा उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू द्वितीय संस्करण नू बीड़रा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो बी मनो कालो 2015 है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो 2015। अन्नेम छठा नंबर एरदत नाम, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पतरर रअनर। तो नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पतरर रअनर संगी बगरो। छठा नंबर गही रई। आख, नाख, मूंद, दोय, यानी टोटल एवंदा झन आलर रअनर है मला इया निबूड़। नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर, आख, नाय, मूंद, दोय। वीरेंद्र भगतस छठा गही D ननालदस। और कमेंट नना संगी बगारो एकदम चाँड़ी चाँड़ी। और सुमन कुमार भी छठा गही B नना हेलरकी रई और स्नेहा गही A रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो D मनो कालो है मला, दोय गोटंग पत्र रअनर यानी 10 गो रअनर है मला। नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर तो 10 गो रअनर। अन्नेम सतवा नंबर एरदत नाम, बिहारी लकड़स गे एका चान नू साहित्य अकादमी इनाम चितारा। बिहारी लकड़स गे एका ईस्वी चान नू साहित्य अकादमी इनाम चितारा? 2015, 2005, 2004, 2008, 2006। तो मिक्सिंग लेखा मेन्ता रई, एरा ही दिसना ख़क्खरआ लगी, ईद मिक्सिंग लेखा चिल बरचकी रई। तो बिहारी लकड़स गे एका चान नू साहित्य अकादमी इनाम चितारा? 2005, 2004, 2008, 2006। तो उतारा बरआ हेलरकी रई, एन एरा हेलरकदन। 2004 बरआ लगी, 2004 बरआ लगी। अकय दव मानिम उतारा बरआ लगी निम्है संगी बगारो। तो बिहारी लकड़स गे 2004 ईस्वी चान नू साहित्य अकादमी इनाम चितारा है मला। आठवाँ नंबर एरदत, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा खंधा रई? नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा खंधा रई? पंचे खंधा, मूंद खंधा, नाख खंधा, सोय खंधा। 7 गही B सुमन बआ लगी, दव उतारा रई 7 गही B। 8 गही कमेंट ननके, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा खंधा रई? पंचे खंधा, मूंद खंधा, नाख खंधा कि सोय खंधा? स्नेहा गही 8 गही B बरआ लगी। और वीरेंद्र भगत 8 पंचे खंधा बआ हेलरकदस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा खंधा रई, तो पंचे खंधा रई, पाँच खंधा रई संगी बगारो। अन्नेम एरा 9 नंबर, सुरजो नेखय तंग्यो तली तेंगा। सुरजो नेखय तंग्यो तली तेंगा। सीता ठेप्पा बाबुस गही, सीता परतोस बाबुस गही, और सीता झुम्पा और ठेप्पा बाबुस और झुम्पस। तो इदी ही 9वाँ नंबर ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। 9वाँ नंबर स्नेहा A बआ हेलरकी रई, वीरेंद्र A बआ हेलरकदस। तो सुरजो नेखय तंग्यो तली, 9 नंबर C बरआ लगी, सुमन गही भी C बरआ लगी, सोनिया गही भी A बरआ लगी। तो जे सुरजो नेखय तंग्यो तली तेंगा, तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, A मनो कालो, सीता ठेप्पा बाबुस गही तंग्यो तली है मला। नेखय तंग्यो तली, सुरजो सीता और ठेप्पा बाबुस गही तंग्यो तली। एकर के एकर गुचा नाम मानिम आगे बढ़रदत, मुन्द एरदत। 10वाँ नंबर इसन मेन्ता रई नम्है, सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर तेंगा। सुरजो एवंदा गोटंग ख़द्दर रहचर तेंगा। मून्द, एंड़, ओन्द, नाख। 10वाँ नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, तेंगा संगी बगारो। स्नेहा गही B बरआ लगी, तो सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर। सोनिया गही भी B बरआ लगी, वीरेंद्र भगत गही भी B बरआ लगी। और कमेंट नना संगी बगारो, सुमन कुमार गही भी B बरआ लगी। अकय दव मानिम उतारा, सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर, तो एंड़ गोटंग ख़द्दर रहचर, ने ने रहचर, तो सीता और ठेप्पा बाबुस, है मला। अन्नेम एरदत नाम गुचा 11 नंबर, सुरजो तंग आलस गही एन्देर नामे तली। सुरजो तंग आलस गही एन्देर नामे तली। ऑप्शन रई परतोस, ठेप्पा बाबुस, झुम्पस, सीता। स्नेहा गही 11 गही C बरआ लगी, सुरजो तंग आलस गही एन्देर नामे तली, परतोस, ठेप्पा बाबुस, झुम्पस, सीता। तो एकदम चाँड़े चाँड़े उतारा नना चिहुट ननके। सोनिया गही भी C बरआ लगी और सुमन गही भी C बरआ लगी और वीरेंद्रस गही भी C बरआ लगी, झुम्पा। और कमेंट ननके संगी बगरो। तो अकय दव मानिम उतारा बरचा निम्है झुम्पा बरचा है मला, C। इदी गही सुरजू तंग आलस गे एन्देर नामे रहचा, तो झुम्पा नामे रहचा। लेकिन नाम अक्कुन बाचका रई खाली झम्पा झम्पा टूड़चका रहचा। तो आद मला झुम्पा मनी मानिम है मला, क्योंकि एक बार मला चार बार बाचका रई है, तो अइय्या गलत भी टूड़चका रओ, तो आद सही बरओ कालो। चले 12 नंबर एरदत नाम। सुरजो ने बई, एयो गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत। ने बई एन्ने, सीता बई, झुम्पस बअदस, परतोस बअदस, ठेप्पस बअदस। सुरजो ने बई, एयो गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत। ऑप्शन रई सीता, झुम्पस, परतोस, ठेप्पस। तो उतारा बरआ लगी 12 गे A, Sneha 12 गे A नना लगी, सोनिया सीता बआ लगी और सुमन 12 गे A। तो अकय दव सीता बई, ठीक रई, वीरेंद्र भगतस भी मानिम उतारा बरआ लगी। तो सुरजो ने बई, एयो गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत, तो सीता बई, जे सीता तंग्है बिटिया हकी, है मला। 13 नंबर एरदत नाम, सीता नेकन बई का इदा पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर। तो सीता एन्ने नेकन बई, सीता नेकन बई का इदा पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर। तंगियोन, तम्बासिन, ठेप्पा बबुसिन, परतोसिन। 13 गही उतारा कमेंट ननके संगी बगरो, सीता नेकन बई का इदा पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर। तो 13 गही A बरआ लगी एरालदन, स्नेहा गे भी A रई, वीरेंद्रस गे भी 13 गही A रई, और सुमन गे भी 13 गही A रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सीता नेकन बई का इदा पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर, तो ईद भी तंगियोन बई संगी बगरो, तंगियोन। अन्नेम 14 नंबर एरदन, सीता तंगियो गे एन्देर नामे तली, सीता तंगियो गे एन्देर नामे तली। ऑप्शन रई इसन एरा, सुरजो, झुम्पस, फुलमनी और परतोस। तो सीता तंगियो गे एन्देर नामे तली। तो स्नेहा 14 गे A बरआ लगी, वीरेंद्र 14 गे A नना हेलरकदस और सुमन भी A नना लगी और सोनिया गे भी A बरआ लगी। और ओन्टा ने रई मा कमेंट बरआ हेलरकी रई, दो तीन गो। चले, होरमर गे कमेंट नना संगी बगरो। तो सीता तंगियो गे एन्देर नामे रई, तो सीता तंगियो गे सुरजो नामे रई संगी बगरो, A दिम मानिम उतारा मनो कालो है मला। अन्नेम 15 नंबर एरदत, सीता तम्बस गे एन्देर नामे हेके, सीता तम्बस गे एन्देर नामे हेके संगी बगरो कमेंट ननके, परतो, झुम्पा, ठेप्पा, बबुस। तो सीता तम्बस गे एन्देर नामे हेके कमेंट ननके संगी बगरो। 15 गही B बरआ लगी एरालदन एन, स्नेहा B नना लगी, वीरेंद्र B नना हेलरकदस, सोनिया हूँ B रई और सुमन हूँ B रई। तो 15 गही नम्है मानिम उतारा मनो कालो B है मला। सीता तम्बस गे एन्देर नामे हेके, तो झुम्पा नामे हेके। अन्नेम एरदत नाम 16 नंबर, सीता गर एवंदा भैया बहिन रहचर तेंगा। सीता गर एवंदा भैया बहिन रहचर। ओन्द, मुन्द, एंड़, नाक। तो एवंदा भैया बहिन रहचर। 16 नंबर गही मानिम उतारा। तो सीता गर एवंदा भैया बहिन रहचर। तो C, C अकय दव निम्है होरमर गही C उतारा बरचा, जे 16 नंबर गही C मानिम उतारा रहचा, एंड़ भैया बहिन, ओन्टा बहिन रहचा, ओन्टा भैयस रहचा, बहिन गही नामे रहचा सीता और भैयस गही नामे रहचा, भैयस गही एन्देर नामे रहचा, कमेंट नना तो, कमेंट नना संगी बगरो, भैयस गही एन्देर नामे रहचा, भैयस गही एन्देर नामे रहचा, कमेंट नना। स्नेहा गे ठेप्पा बरआ लगी और सुमन गे भी ठेप्पा बरआ लगी। हाँ, तो भैयुस गे ठेप्पा नामे रहचा, है मला, तेन्ने अख़ना रई, कत्था कत्था नू मेन्ता मेन्ता चिअदन तो तेंगना रई, कहे कि नाम एक बार मा बार बार इसन नन्ते बरआलदत और बढ़िया से नामेन हूँ बल्लोत, तो ईद मलदव कत्था मनो कालो मा। चले गुचा मुन्द एरदत 17 नंबर, सीता तंग्यो नेकन सिखाबई का नीस नन्नर गही बली बली तेम्बा कुद्दोस। नेकन सिखबई एन्ने, ठेप्पासिन, सीतन, परतोसिन, झुम्पासिन। नेकन सिखबई एन्ने का निम्बस बली बली तेम्बा कुद्दोस। ठेपासिन, सीतन, परतोसिन या झुम्पासिन। तो 17 की B बरआ लगी। सीतन, सुमन सीतन और सोनिया भी सीतन बअर की रई। तो अकय दव मानिम उतारा निम्है बरचा। तो नेकन सिखबई तो सीतन सिखबई, है मला, नेकन सिखबई तो सीतन सिखबई। अन्नेम 18 नंबर एरदत, निम्बस अल्ला लेखा भूदा भूदा जियान मनोस, ने बई। निम्बस अल्ला लेखा भूदा भूदा जियान मनोस कालोस, ने बई संगी बगरो, कमेंट नना। 17 की B, हाँ, 17 की मानिम उतारा B रहचा। स्नेहा 18 की C बआ लगी। तो तंग्यो, मा, निम्बस अल्ला लेखा भूदा भूदा जियान मनोस कालोस, ने बई। मंगरी, ठेपा, सुरजो, परतोस। तो 18 की मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट ननके। तो 18 की नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, सुरजो बई, है मला। नाम अम्बक चिर कालोत होले निम्बस एन्दर मनोस कालोस, भूदा भूदा जियान मनोस कालोस। अकय दव निम्है मानिम होरमर की दव उतारा बरआ लगी। अन्नेम नाम गुचा मुन्द मेन्ता एरदत संगी बगरो। एरा होरमिस एब्बा अक्कुन लग्गा लगी होते एक बार रिवीजन नन्तार के अक्कुन मेना लगदन से हेले। नितेन घोखालकन का डायरेक्ट मेन्ता ओन्दरदन, लेकिन फिर एंगा लग्गिया कि एन्देर नन्दर रिवीजन नन्तादन चिदन, उसके बाद एन मेन्ता ओन्दरदन, फिर इबड़ा नमक भी दव लग्गो बचा गन्ने। चले 19 नंबर एरदत नाम। सीतन ने बई का एन्देर नमा गे शोभओ, आलर नमन एन्देर बओर। घोखाय तो एन्ने ने बई, झुम्पस, सुरजो, ठेपस, परतोस। सीतन ने बई का एन्देर नमा गे शोभओ, आलर नमन एन्देर बओर। घोखाय तो झुम्पस, सुरजो, ठेपस, परतो। तो 19 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो मानिम स्नेहा की 19 की B बरआ लगी, वीरेंद्रस की B बरआ लगी, सोनिया की B बरआ लगी, सुमन की भी B बरआ लगी। तो मानिम इदी ही नम्है दव उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, सुरजो बई, जे निम्है मानिम दव उतारा बरचा। अब 20 नंबर एरा, झुम्पस गही एवंदा गोटंग कोके ख़द्दर रहचर, और कुके ख़द्दर रहचर, कुके माने गर्ल्स, है मला। झुम्पस गही एवंदा गोटंग कुके ख़द्दर रहचर, ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख। तो एरा लगदन के स्नेहा की भी A बरआ लगी और वीरेंद्र भगतस की भी A बरआ लगी। तो झुम्पस गही एवंदा गोटंग कुके ख़द्दर रहचर, और कमेंट नना संगी बगरो। ओन्द, सुमन ओन्द। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो ओन्द, जे निम्है मानिम होरमर गही दव उतारा रहचा। एरा संगी बगरो एन्नेम अगर ख़ीरी मेनोर मा होले एकदम मेन्ता जैसन लग्गा मल लग्गो, है मा, मुरुख सेब्बा लग्गो। 21 नंबर एरदत नाम, झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर। झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर, एंड़, ओन्द, मुन्द, पंचे। तो झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर, तो 21 गही A बरआ लगी, वीरेंद्र भगतस गही भी A बरआ लगी, और कमेंट नना संगी बगरो। तो अक्कुन जतई एन एरा हेलरकदन का नेखय हूँ गलत उतारा मल बरआ लगी, है मला, होरमर गही मानिम एकदम दव उतारा बरआ लगी। इसका मतलब एन अख़आ हेलरकदन का नीम होरमर जे ख़ीरी रहचा, अदिन दव कुना मेंजकर और अदी गही उतारा चिआ हेलरकदर, है मला, एकदम मानिम अकय दव रई, मतलब पाँचे गो चाहे छेवे गो रअदर नीम, मगर हाँ, ठीक है, एन चिहुट ननोन। तो नीम जे पाँचे गो चाहे छेवे गो रअदर, लेकिन नीम ई बग्गे मेहनत नन्दर मला, अदिन एरा के एंगा खुसमारका लग्गी, है मला। अगर पाँचे गो पढ़ायर कानर, पाँचे गो होरमर दव पढ़ायर कानर, तो अकय दव लग्गी। अन्नेम गुचा एरदत नाम मुन्द 22 नंबर, झुम्पस गही तंगआ आली मल रहचका ती एन्देर ननो पाकन तेंगा। झुम्पस गही तंगआ आली मल रहचका ती आस एन्देर ननोस पाकन। खाड़ओस पाकन, तेम्बोस पाकन, खेओस पाकन, मास्टर ननोस पाकन। तो एन्देर मनो कालो। तो उतारा बरआ लगी एरा लगदन, स्नेहा की B बरआ लगी, और वीरेंद्र भगतस की B बरआ लगी, और कमेंट ननके संगी बगरो। तेम्बोस पाकन बअर केरी और सुमन बअर केरी। सोनिया तेम्बुस मा कन और सुमन बायर की बयस भी तेम्बुस मा कन। अकय दव मानिम उतारा, अगर आस गही तंग्है आली मा रअना होले आस तेम्बुस मा कन, है मला। झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगटा लंडी रहचस। तो झुम्पस रहचस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगटा लंडी ले रहचस। तम्बस ती, भैर ती, खद्दर ती, परतोस ती। तो 23 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगटा लंडी ले रहचस। तो अइय्या 23 गही B बरआ लगी एरालदन, स्नेहा गही B, सुमन गही C रई, सोनिया गही B रई और 23 गही A Birendra भगतस गही रई। तो झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगटा लंडी ले रहचस, तो इदी मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, है मला, तम्बस ती। मतलब सॉकेट नू खीरल रहचा तो ढेरेम सॉकेट मंजा केरा लग्गा हेरकी रई, ओन्टा दुगो क्वेश्चन मल मना लगी। लेकिन कोई बात मा, नन्ते नन्ते प्रैक्टिस मनो कालो एक दो बार, फिर उसके बाद एकदम सेब्बा लग्गा हेरो, है मला। नेखय ती तो तम्बस ती हन्नी मंजस दरा, बिड़दो मंजस दरा। झुम्पा तंग आली गही एन्देर नामे रहचा। झुम्पस गही तंग आली गही एन्देर नामे रहचा। तेंगा संगी बगरो, सीता, सुरजो, फूलो, सोना। तो झुम्पा तंग आली गही एन्देर नामे रहचा। 24 गही B उतारा नना लगी स्नेहा। झुम्पा तंग आली गही एन्देर नामे रहचा। सुरजो, 24 गही B, 24 गही B। अकय दव मानिम उतारा बरचा निम्है सुरजो नामे रहचा। है मला, झुम्पा तंग आली गही एन्देर नामे रहचा, तो सुरजो नामे रहचा। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। परतोस नेखय सहिया तलदस। परतोस नेखय सहिया तलदस। इदिन गा होरमर एकदम दव उतारा चिओ। ऑप्शन रई सीता, सुरजो, झुम्पस, फूलो। तो परतोस रहचस नेखय सहिया रहचस। 25 गही A बरआ के हेलरकदन, बिरेंद्र भगतस गही A, Sneha गही A रई, सुमन गही A रई। तो परतोस नेखय सहिया तलदस, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, सीता गही सहिया तलदस। है मला। 26 नंबर एरदत, परतोस टूड़ा बचआ की एन्दरा बनचस। परतोस टूड़ा बचआ की एन्दरा बनचस। DICB, master, लेखक, ACP। ACP, Sita A, Sita A। मानिम उतारा रई। 26 गही B बरआ की रई। परतोस टूड़ा बचआ की एन्दरा बनचस। स्नेहा गही B रई और सुमन गही भी B रई और सोनिया गही B रई। तो मानिम उतारा रई, परतोस टूड़ा बचआ की एन्दरा बनचस, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, मास्टर बनचस। हैं? तो इदिन नमा गे अख़ना रई संगी बगरो, दव कुन अख़ना रई। एन्देरगे, काहे कि ई हन्नी नुम एन अगर मेन्तन डालचकन चिकन अक्कुन यूट्यूब नू, तो एंगा ढेरे बग्गे अक्कुन डाउट लग्गी कि होरमा संगी बगरोर ACP लओर, जे ने मा पढ़चकर रअनर मला, अबड़र ACP लओर। काहे कि अबड़र आड़ लेड़गस वाला आख स्टोरीन बचचकर रअनर, और ACP लओ चिओर, और इदिन अम्बो चिओर, है मला। काहे कि अबड़र ई स्टोरीन मा बचचकर रअनर, अबड़र गुसन जैसी बात रई कन्फ्यूजन मनो, लेकिन कन्फ्यूजन मल्ला मन्ना। अन्नेम 27 नंबर एरदत नाम गुचा। जुड़ी पेल्लो कोय नीन कोड़े लगदी, मला छिड़रओन लेखा लग्गी हीरा, मला अम्बरओन लेखा लग्गी। ई डंडिन ने पाड़की रई? झुम्पस पाड़कदस, ठेपस पाड़कदस, परतोस पाड़कदस, सीता पाड़की रई। जुड़ी पेल्लो कोय नीन कोड़े लगदी, मला छिड़रओन लेखा लग्गी हीरा, मला अम्बरओन लेखा लग्गी। ई डंडिन ने पाड़की रई? झुम्पस, ठेपस, परतोस, सीता। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। उतारा ननके तो स्नेहा गही 27 गही C रई, बिरेंद्रस गही C रई और सुमन गही भी C रई, परतोस। अकय दव मानिम उतारा बरचा निम्है संगी बगरो, इदिन पाड़करदस, परतोस पाड़करदस तंग्है सैहा के लिए, है मला। इदिन पाड़करदस परतोस तंग्है सैहा के लिए एन्ने डंडी पाड़करदस। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। फिर इदी के बाद और नम्है खाली 10 गो खाली मेन्ता रओ संगी बगरो, ईद मुंजरो दकी, और फिर नम्है मुंजरो खाली इन्ना ता सेशन। गुचा एरदत आगे, 28 नंबर, सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरोसा ननी। सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरोसा ननी। सुधरारोस, बीमार मनोस, लंडी मनोस, मास्टर बनोस। तो एन्देर भरोसा ननी। 28 गही A, Sneha गही 28 गही A बरआ हेलरकी रई। वीरेंद्र भगतस गही 28 गही A, Sonia गही A रई। और सुमन गही भी A रई। तो सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरोसा ननी, तो सुधरारओस बआ की भरोसा ननी। है मला, इन्ना मला तो नेला, नेला मला तो नेल बेंजा एन्ने। 29 नंबर, इन्ना नेकान गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा। इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा। ने टोड़ंग परता तरा कुद्दा केरा? सुरजो, झुम्पस, सीता, ठेपस। तो इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा। ने कुद्दा केरा? सुरजो, झुम्पस, सीता, ठेपस। तो 29 गही एन्दरा उतारा बरआ लगी कमेंट नना संगी बगरो। सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरोसा मा, इया रई, इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा। तो स्नेहा गही 29 गही A रई, सुमन गही भी 29 गही A रई, और एरा हेलरकदन कि C भी उतारा बरआ लगी, सीता उतारा बरआ लगी। तो इदी गही 29 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो है मला। इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा, तो सीता गेम तंग्है सहियस गने फेंट नना गे, मिलरआ गे, ख़ाइम मा बरदस ख़ने आद सीता चिलकाली टोड़ंग तरा और बरना गही असरा एरी है मला, एका बारी बरोस या तो भेंट नन्ना गे सो हन्नी भी लोभे भी बाचा सीता टोड़ंग परता तरा काली है मला। तो इदी गही मानिम उतारा C मनो कालो। इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा, तो सीता इदी गही मानिम उतारा मनो कालो है मला। अन्नेम 30 नंबर नाम एरदत, टोड़ंग परता तरा कुद्दा कालर की ने कड़िरका अतखा चुखई। टोड़ंग परता तरा कुद्दा कालर की ने कड़िरका अतखा चुखई। ऑप्शन रई सुरजो, सीता, ठेपा, परतोस। तो अक्कुन ने बढ़िया से ई सवालन बुझुरकर, अबड़र गे इदी ई मेन्ता के एकदम उतारा एन्नेम चिओर सेब्बा है मला। सेब्बम चिओर। पन्ना मंगेश A बरचकी चा, स्नेहा गही 30 गही B रई, वीरेंद्रस गही B रई, सोनिया गही B रई, और सुमन गही B दिम रई, है मला। तो इन्ना मतलब इसन एन्दरा रई, क्वेश्चन नम्है एन्दरा रई के परता तरा कुद्दा कालर की ने कड़िरका अतखा चुखी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो सीता है मला। आद किरकिर आत रई, तो अब एन्देर ननो टोड़ंग तरा कालर की, तो आद पन्ना ईस गही भी उतारा B बरआ लगी सीता, जे मानिम उतारा रई। सच में मानिम उतारा रई। चले, आगे क्वेश्चन नाम एरदत। 31 नंबर, सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला एन्देर उल्ला रहचा तेंगा। सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला एन्देर उल्ला रहचा। ऑप्शन रई पेठ उल्ला, जतरा उल्ला, बेंजा उल्ला, खद्दी उल्ला। 31 गही C बआ लगी स्नेहा, और उतारा ननके संगी बगरो, वीरेंद्रस 31 गही A बआ हेलरकदस। तो सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला एन्देर उल्ला रहचा, पेठ उल्ला रहचा, जतरा उल्ला रहचा, बेंजा उल्ला रहचा, खद्दी उल्ला रहचा। और सुमन 31 गही D बआ हेलरकी रई। और कमेंट ननके संगी बगरो, पन्ना C बआ हेलरकदस और सुषमा कुजूर 31 A बआ हेलरकी रई। तो मानिम एरा संगी बगरो, सॉकेट नू पढ़ोर मल होले सोझे सोझे दे उरखी काली पता चलरआ लगी। जैसी बात रई ओन्टा दुगो मल समझ नू बरई, जैसे नाम ईरकत मला सोझे सोझे ख़ीरी ईरकत, अदी चक्कर नू ई ओन्टा दुगो मेन्ता निमा गे कन्फ्यूजन मना लगी, नहीं तो ईद भी नीम एकदम पूरा दौ ती दौ उतारा नू पक्के एन घोखदन। इसीलिए सॉकेट रास्ता मल अपनाना चाहिए मला। एरा इसन इदिक नम्है दौ उतारा मनो कालो पेठ उल्ला रहचा है मला, जे एका उल्ला सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला पेठ उल्ला रहचा, बजार उल्ला रहचा है मला। तो इदी गही मानिम उतारा A मनो कालो। अन्नेम 32 नंबर एरदत, सीता पेठ तरा नेकन बरओस होतन बअर जिया नू घोखी। C ता पेट तरा नेकन बरओस होतन बअर जिया नू घोखी। ऑप्शन रई ठेपासिन, परतोसिन, झुम्पासिन, मंगासिन। तो स्नेहा गही बत्तीस गही B बरआ लगी और वीरेंद्रस गही B बरआ लगी। तो C ता पेट तरा नेकन बरओस होतन बअर जिया नू घोखी। और सोनिया गही हूँ B बरआ लगी। और कमेंट ननके संगी बगरो। सुमन गही हूँ B बरआ लगी। जयपाल B और सुषमा गही हूँ B रई और उषा गही हूँ B रई। तो अकय दव मानिम उतारा बरचर निम्है संगी बगरो। और पन्ना B। तो इदी गही B, परतोसिन, है मला। एन अबाकिम तिंकन का आद जंगल तरा काली, परता तरा काली, तो आद आसी करे भेंट नना बअर की काली और एरा घोखआ हूँ हेरकी रई की आद जिया नू घोखी के बरओस माकिन अक्कुन एन्ने बअर की। चले अक्कुन मुन्दा एरा 33 नंबर एरदत। सीता जिया नू घोखनू घोखनू एड़पा तरी किर्री होले डहरे नू नेखय गने भेंट मनी काली। सीता घोखनुम घोखनुम एड़पा तरा किर्री होले नेखय गने भेंट मनी काली। ऑप्शन रई परतोस गने, ठेपस गने, झुम्पस गने, सुरजो गने। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। 33 नंबर गही A बरआ लगी एरा लगदन। तो अकय दव मानिम उतारा बरआ लगी निम्है संगी बगरो, परतोस गने भेंट मनी काली, है मला। नेखय गने? जयपाल उराँव भी A नना हेरकदस, अकय दव। तो परतोस गने, सीता जिया नू घोखनुम घोखनुम एड़पा तरी किर्री होले डहरे नू नेखय गने भेंट मनी काली, तो परतोस गने, है मला। मतलब असरा एरी खूब दरी, हाई मा बरदस, हाई मा बरदस, उसके बाद सोचते सोचते किर्रा हेरी घोखते घोखते, तब फिर भेंट मनी काली, है मला। अन्नेम नाम 34 नंबर एरदत गुचा इन्ना ता मेन्ता, सत्य कत्था दिम सहिया आलर बानर, कोड़ा राजी एका ओरतर कानर, उरुब मन्नर कानर ने बई। मतलब, बअर कने से कि सत्य कत्था दिम सहिया आलर बानर, कोड़ा राजी एका ओरतर कानर, उरुब मन्नर कानर, उरुब यानी अमीर मन्नर कानर, ने बई, सीता बई, सुरजो बई, का झुम्पस बअदस, का मंगरी बई। सत्य कत्था दिम सहिया आलर बानर, कोड़ा राजी एका ओरतर कानर, उरुब मन्नर कानर, ने बई एन्ने। 34 गही एरा हेरकदन निम्है A उतारा बरआ हेरकी रई, तो सीता बई, सुरजो, मंगरी, झुम्पस। तो इया कन्फ्यूजन बेसे मना हेरकी रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो A number, है मला, सीता बई। एन्ने बई कि सत्य कत्था दिम सहिया आलर बानर, कोड़ा राजी एका ओरतर कानर, अबड़र उरुब मन्नर कानर, यानी अमीर मन्नर कानर। लेकिन एंग्है बअना रई संगी बगरो, कोड़ा राजी नू काम नन्ना नमा गे नलख नन्ना मल्ला काना। नम्है झारखंड नू बग्गे बग्गे इसन सोना रूपा निंदकी रई, हैं, अन्न धन निंदकी रई। और होरमा एन एरदन का नम्है कुँड़ुख़र एकदम नलख नन्ना बाहरी कानर। तो जैसी बात रई, अबड़र घोखोर मला इसानुम, तो इसानुम एकदम हुरमी इसन ओना मोखा गे रई। इसीलिए बअदन संगी बगरो मुरुख धरी टूड़ा बचा, और इसन झारखंड नू नम्है एक से सेक नलख रई, बिजनेस नना मस्त रआ। है मला, इसन अम्बा अम्बा होरमर अतरा कादर और दोसरा नन्ना आलर बराबर इसन हीरो बन्नर। तो मुरुख धरी टूड़ना बचना रई, है मला। गुचा आगे एरदत, मुन्द एरदत, परतोस नेकन बअदस का अरे सहिया गेच्छा ता डोल ढमुआ खरखना कोड़ेम मिंदरी। परतोस नेकन बअदस का अरे सहिया गेच्छा ता ढोल ढमुआ गा खरखना गा कोड़ेम मिंदरी। एन्ने नेकन बअदस, सुरजोन बअदस, सुमरिन बअदस, फूलोन बअदस कि सीतन बअदस। वीरेंद्र भगतस गे D बरआ लगी, स्नेहा गे D बरआ लगी, सुमन गे भी D बरआ लगी और सोनिया गे भी सीतन D दिम बरआ हेरकी रई। D बरआ हेरकी रई और सुषमा गे भी D बरआ लगी। तो नेकन बअदस का अरे सहिया गेच्छा ता डोल ढमुआ गा मेंदरआ गे ठीकेम लगी, खेद्दे काले तब ना पता चलरो। और उषा गे भी D रई, जयपाल D और प्रकाश गे भी D रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो। नेकन बअदस, तो आस सीतन बअदस। तो जाहिर सी बात रई संगी बगरो, खाली गेच्छा ती मेनर की बस खाली साउंड हरखना मेनर की थोड़ी नाम बआ ओंगदत कि हुरमी असन बढ़ियाम रई से, साउंड मुरुख हरखा लगी, और पता चलरआ असन मंडी मा चिच्चर, तो थोड़ी ना बढ़िया रई। तो जाहिर सी बात रई कि गेच्छा गेच्छा ता मेंजकन मेनर की एकदम बग्गे विश्वास मल्ला नन्ना। ये तो जाहिर सी बात नीम घोखा ने, अक्कुन इसन उक्का रअदत और 2 किलोमीटर नू साउंड हरखा लगी पूरा मस्ती नू, हनी, दिन के 12 बजे, मतलब दिन के दिन हरखा लगी, 12 बजे दिन के हरखा लगी मुरुख धरी साउंड, 12 बजे हरखते हरखते 2 बजे तक हरखा लगी। अब मेना मेना बअदत का रे यार असन बहुत मजा लगा लगी होते असन एन्दरा, लेकिन हो सके बरतियर बरचकन अबड़र की मंडी मा चिच्चकन और 12 बजे 2 बजे तक भूखे भी करनर, होले कहाँ से बढ़िया असन बात रई। तो खेद्दे केरका ती एन्दरा भी चीज पता चलरई है, मला गेच्छा ती पता मल चलरई। आ बातर नाम इसन भी घोखार की एरा सकदत, या तो अक्कुन बाचस परतोस बाचस तंग्है इहा गुसन, आद हूँ अकय दव बाचस, है मला। गुचा आगे एरदत मुन्द और 10 गो मेन्ता रई, वाह, तो ढेरे मेन्ता रई। लेकिन कोई बात मा, हुरमी सेब्बा सेब्बा रई। गुचा एरदत चिदत नाम 36 नंबर, नम्है ई राजी लेखा हीरा राजी एकसन हूँ मल्ला, परतोस नेकन तेंगदस। नम्है ई राजी हीरा राजी एकसन हूँ मल्ला, परतोस नेकन तेंगदस। सीतन, ठेपासिन, फूलोन, सुमरिन। नेकन तेंगदस संगी बगरो। नम्है ई राजी लेखा हीरा राजी एकसन हूँ मल्ला, परतोस नेकन तेंगदस। तो वीरेंद्र भतस की A रई, स्नेहा की A रई, सुमन की A रई, और जयपाल A, और सोनिया A, Sushma A, और उषा की भी A रई। तो अकय दव नीम एकदम बुझुरआ हेलरकदर संगी बगरो, है मला। तो नेकन तेंगदस, तो सीतन तेंगदस, है मला। और नमक भी अख़ना कना रई संगी बगरो कि नम्है ई राजी लेखा हीरा राजी एकसन हूँ मल्ला। है मला, ई झारखंड लेखा राजी नेसकन हूँ मल्ला, दोसरा गुसन काना गही चाड़ मल्ला नमा गे, टूड़ा बचआ के दूसरा तरफ चिलकदत नाम नलख नन्ना, तो मल्ला काना इसन अपना गुसन इसन रअनर, है मला, कितना बढ़िया रई इसन दव। आलर इसन कुद्दा बरनर होले नाम दूसरा तरफ नलख नकादत। टूड़ना बचना रई बढ़िया से और इसन नलख नन्ना रई। आगे गुचा नाम एरदत, सीता ती बिड़रदस होले टुरटुरिया नू ने डंडी पाड़नुम कादस। सीता ती बिड़ारदस होले टुरटुरिया नू ने डंडी पाड़नू कादस। ऑप्शन रई झुम्पस, ठेपस और उसके बाद परतोस। इदी उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके संगी बगरो। स्नेहा की D बरआ लगी और वीरेंद्र भगतस की भी D बरआ लगी। और कमेंट ननके सुमन की भी D रई, सुषमा की भी D रई, सोनिया D और जयपाल D रई, उषा की भी D रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो परतोस, है मला। सीता ती बिड़ारदस होले टुरटुरिया नू ने डंडी पाड़ते कादस, होले ई कादस परतोस कादस, है मला, परतोस। जे निम्है होरमर गही मानिम दव उतारा बरचा संगी बगरो, मतलब एरा लेहुआ। इदिन अक्कुन 37 नंबर मला, जेन अक्कुन खीरी तिंका रहचकन, ईद मल रहचा। लेकिन फिर भी एरा खीरी नू नाम एतना घोल मेल मंजकत केरका रअदत, का एकदम नीम गेस लगवार के इदिन होरमर सही उतारा चिचकर, है मला। ईद मा बरचकी चाही लाइन। सीता ती बिड़ारदस होले टुरटुरिया नू डंडी पाड़नुम ने काली, तो ईद नम्है मल बरचकी चाही, लेकिन एरा हेलरकदन के नीम भी खीरी नू एतना इंटरेस्ट ले होचकर कि गेस ननर के भी अब 100% सही चिआ सकदर, है मला। अकय दव रई, अन्नेम गुचदन मुन्द एरदत नाम। सीता तम्बस नेकन लवना पसना और नन्दस चिदस। है मला, सीता तम्बस नेकन लवना पसना और नन्दस चिदस। सीता तंग्योन, पद्दा ता आलारिन, परतोसिन, ठेपासिन। तो नेकन लवना पसना और नन्दस चिदस। कमेंट ननके संगी बगरो, सीता तम्बस नेकन लवना पसना और नन्दस चिदस। तो अन्नेम स्नेहा गे 38 गही A रई, वीरेंद्रस गही भी 38 गही A रई। और कमेंट नना संगी बगरो एकदम चाँड़े चाँड़े। और सुषमा गही भी A रई, उषा गही भी A रई और सुमन भी A रई, सीता तंग्यो। तो 38 गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगरो। जयपाल A बरआ हेलरकी रई, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो A। तो सीता तंग्योन, है मला, सीता तम्बस नेकन लवना पसना ओरे नन्दस चिदस, तो सीता तंग्योन। अकय दव सोनिया तिर्की गही भी A बरआ लगी निम्है मानिम उतारा। अन्नेम 39 नंबर एरा, सीता तंग्यो नेखय लौचकत, ती जियन मनी काली। सीता तंग्यो नेखा लौचका ती जियन मनी काली। पद्दा ता आलर गही, सीता तम्बस गही, ठेपस गही और मंगरस गही। नेखा लौचका ती जियन मनी काली। तो उतारा बरआ लगी स्नेहा गही 39 गही B बरआ लगी, वीरेंद्रस गही भी B बरआ लगी रई और सुमन गही भी B बरआ लगी। और कमेंट नना संगी बगरो, 10-12 झन इसन रअदर। होरमर गे कमेंट नना गे हैबिट कम नना रई, आदत। है मला, सुषमा गही भी B बरआ लगी, जयपाल B बरआ लगी रई। तो अकय दव नीम भी कमेंट नन्दर ले एंगा खुसमारका लग्गी संगी बगरो, एकले बड़बड़ाय गे थोड़ी ना मजा लग्गी। चले, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, सीता तंग्यो नेखा लौचका ती खेई काली जियन मनी काली, तो सीता तम्बस ती, सीता तम्बस गही है मला, इदी गही मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम 40 नंबर, सीता तंग भइयोस ठेपस गही ख़द्दी मनी काली। सीता तंग भइयोस ठेपस गही ख़द्दी मनी काली। ओ खादी मनी काली, खादी है मला, हाँ, खादी इसन रई। खादी मनी काली छाती नू, खेड़ नू, कुक नू, खेक्खा नू। सीता तंग भइयोस ठेपस गही खादी नू छाती मनी काली, खादी मनी काली, एसकन मनी काली। तो वीरेंद्र भगतस गही A रई, 40 गही A, और स्नेहा गही भी 40 गही A रई, और सुमन गही भी 40 गही A रई, और सुषमा गही भी 40 गही A रई, और उषा गही भी 40 गही A रई, एरा हेलरकदन। तो सोनिया गही A रई। तो मानिम है मला, खादी मनी काली नेखा, सीता तंग भइयोस ठेपस गही खादी मनी काली, एसकन खादी मनी काली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो संगी बगरो, छाती नू खादी मनी काली है मला। जे तंग्यो तम्बर लड़ासी तरतनर होले बछवाना की चक्कर नू ईस गही छाती नू लग्गी काली है मला, और फिर खादी मनी काली। तो अकय दव रई, निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम दव उतारा बरचा। तो अन्नेम गुचा नाम मुन्दे एरदत। ठेपा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले एका अस्पताल होअनर। ठेपा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले एका अस्पताल होअनर। गुमला अस्पताल, टोंगो अस्पताल, राँची अस्पताल, चैनपुर अस्पताल। एका अस्पताल होअनर संगी बगरो, कमेंट ननके। ठेपा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले एका अस्पताल होअनर। गुमला अस्पताल, टोंगो अस्पताल, राँची अस्पताल, चैनपुर अस्पताल। जैसी बात रई, ईद हूँ मा मंजकी चा संगी बगरो, लेकिन एन तेंगा चलतन, ई 50 गो मेन्ता नू निम्है एतना रिवीजन मना काला लगी, जे पाँच गो खंधा रई मा, आ पाँचो खंधा निम्है शॉर्ट मनो कालो इय्या। ई मतलब ने क्वेश्चन आंसर नना हेलरकदर मला और एक दो बार फिर वीडियो एरो चोर मा। अबड़र गही मतलब जे पाँच गो ईद खंधा रई मला, पाँचो खंधा गही कवर मना काला लगी इसन। इय्या, इदिम एकदम हुरमी ती दव कत्था रई। और इदिन एरा की खुसमारका लग्गा लगी कि निम्है एकदम क्वेश्चन हूँ बुझुरआ काला हेलरकदर और एकदम पूरा दव दव उतारा नीम चिआ हेलरकदर संगी बगरो। है मला, एकदम होरमर की दव मानिम उतारा बरआ लगी। तो ठेपा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले एका अस्पताल नू होअनर, तो 41 गही नम्है मानिम दव उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो है मला, B, टोंगो अस्पताल नू होअनर, एका अस्पताल नू होअनर, टोंगो अस्पताल नू। स्नेहा बाल की पाँचो खंधा गही पुथी ओन्दरके। ठीक रई, एन चिहुट ननोन है मला। चिहुट ननोन, एन निम्है डिमांड रओ तो अदिन भी पूरा नन्ना ही चिहुट ननोन। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत। 42 नंबर, झुम्पस बिजघाड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस। झुम्पस बिजघाड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस। ऑप्शन रई पुतबेरी, कोकरो चीखना बेरी, माखा बेरी और लोहाड़ी बेरी। तो झुम्पस बिजघाड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस। पुतबेरी, कोकरो चीखना बेरी, माखा बेरी या लोहाड़ी बेरी। 42 नंबर गही उतारा तेंगा संगी बगरो। वीरेंद्रस गही B बरचा, उषा गही B रई, स्नेहा गही B रई और सोनिया गही B रई, जयपाल गही B रई और सुषमा गही B बरआ लगी और सुमन गही भी B बरआ लगी। तो मानिम अकय दव, झुम्पस बिजघाड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है कॉकरोच इखना बेड़ा नू, बीरी नू, है मला। जिद हूँ मानिम उतारा रहचा, अक्कुन एन तिंकन आ खंधा नू गा मल रहचा, लेकिन फिर भी निम्है होरमर गही जम्मो आलर गही एकदम दव उतारा बरचा, अकय दव। अन्नेम नाम 43 नंबर एरदत, नेखय चीखना उलुखना मिनी दरा सीता इजरी काली। नेखय चीखना उलुखना मिनी दरा सीता इजरी काली, तंग्यो गही, तम्बस गही, ठेपस गही, परतोस गही। तो नेखय चीखना उलुखना मिनी दरा सीता इजरी काली। तो स्नेहा 43 गही B बआ लगी, मा A बआ हेलरकी रई, और सुमन भी 43 गही A रई, और उषा गही भी A रई, और सोनिया गही भी A रई, जयपाल A, और वीरेंद्रस गही भी B रई, वीरेंद्रस गही। नेखय चीखना उलुखना मिनी दरा सीता इजरी काली। तो 43 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो। 43 गही नम्है मानिम उतारा मनो कालो B। Sushma C नना लगी, तो इदिक B एकासे मनो कालो एरा, B इदिक एकासे मनो कालो अदिन तेंगला। काहे कि तम्बस एका बारी बरदस, आस अक्कुन नीम इसन हनी उतारा नंजकर के तम्बस कॉकरोच इखना बेरी बरदस। तो कॉकरोच इखना यानी पैरी बेरी बरदस, और पैरी बेरी तम्बस बरदस, तो जैसी बात रई तंग्यो गही गा जियान मंजकी रहत रई। तो तबे ने तम्बस बरदस, उसके बाद तम्बस गही हनी मेनर की आद इजरी काली, है, मतलब चीखना उलुखना मिनी रई की आद इजरी काली। अकर तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो तम्बस गही। तंग्यो गही जियान मंजकी रहत रई। चले कोई बात मा, 44 नंबर एरदत नाम। सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरुखदस। सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरुखदस। भूटान, मसड़ा, पद्दा और शहर। चौथा गही B हूँ बरआ लगी, 44 गही B हूँ बरआ लगी एरदन। कमेंट ननके संगी बगरो, 44 गही B, 44 गही B। वीरेंद्रस हूँ B रई, सुमन हूँ B रई, और उषा हूँ B रई, और सुषमा हूँ B रई। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले एकसन काला गे उरुखदस। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जयपाल उराँव B, तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है B, होले आस मसड़ा काला गे उरुखदस, है मला, एकसन काला गे उरुखदस, मसड़ा काला गे उरुखदस। और नम्है इसन 44 गो मेन्ता मंजा केरा, अब खाली नम्है चार गो मेन्ता रई संगी बगरो, चार गो, जे अदिन नीम चारो के चारोन सही लौके, है मला। चालो गुचा चारो के चारो सही नेखा लौदर अक्कुन एन ध्यान एरोन, है मला। सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कानर ने किरिया मुखी, कालर ने किरिया मुखी। सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर ने किरिया मुखी। ऑप्शन रई सीता तम्बस, परतोस, ठेपस, पद्दियर। तो 45 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो 45 गही A बरआ हेलरकी एरदन, A, होरमर गही जमुर गही A बरआ लगी। जे कि सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर ने किरिया मुखी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो सीता तम्बस, है मला। अन्नेम 46 नंबर, झुम्पस नेकन बादस का एन्देर एरय, एन्देर एरय, इन्ना निंग्है खंज ती किरिया मोखा लगदन। एन्ने नेकन बादस संगी बगरो, ऑप्शन रई पद्दियारिन, सीता तंग्योन, ठेपासिन, परतोसिन। स्नेहा गही 46 गही B बरआ लगी। और कमेंट नना संगी बगरो। और वीरेंद्र भगतस गही 46 गही B बरआ लगी। और सुमन कुमारी B बरआ लगी, उषा B, Sonia Tirkey 46 B, Sushma B बरआ हेलरकी रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, सीता तंग्योन बादस, है मला। अन्नेम 47 नंबर, सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर तम्बस एन्देर मल ओनोन बअर किरिया मोख़दस, एन्देर मल ओनोन बअर की। मंडी अमखी, अहड़ा इंजो, चाय दुधी, झरा अरखी। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके संगी बगरो। तो 47 ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है। 47 मनो कालो D मनो कालो संगी बगरो। इदी ही मानिम उतारा D मनो कालो, झरा अरखी है मला, जे निम्है जमोर गही दौ उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम 48 नंबर, 48 नंबर नाम एरदत गुचा। पद्दा ता अखड़ा नू अरगनर होले सीता तम्बस एन्देर टंगरअर डंडी पाड़ा हेलरदस। तो एन्देर टंगरअर डंडी पाड़ा हेलरदस, खेलन, डम्बुअन, ढोलन, झुनकिन। तो 48 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट ननके। तो 48 गही मानिम उतारा मनो कालो A मनो कालो संगी बगरो, खेलन है मला। 48 गही मानिम उतारा मनो कालो A मनो कालो, खेलन। ए, बरआ हेलरकदन कला। कब मइय्याँ बरआ मतलब? होरमर बरचकर? कला असन ओक्का, कला असन बरआलदन। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो, पद्दा ता अखड़ा नू अरगनर ने एन्देर नन्दस तो खेलन धरदस है मला, खेल। अखड़ा नू अरगनर होले सीता तम्बस एन्देर टंगरआ डंडी पाड़दस तो खेलन। इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो खेलन। अन्नेम नाम एरदत मानिम उतारा रहचा, सीता तम्बसिन एरा गे एकसन कादस, सहर, गुमला, अस्पताल, पद्दा। सीता तम्बस ठेपा बाबूसिन एरा गे एकसन कादस। 49 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। सीता तम्बस ठेपा बाबूसिन एरा गे एकसन कादस। स्नेहा गही C बरआ हेलरकी रई। और वीरेंद्रस गही भी C बरआ लगी, और सुमन गही भी C बरआ लगी। कमेंट नना संगी बगरो चाँड़े चाँड़े। और सोनिया तिर्की गही C बरआ लगी, और उषा गही भी C बरआ हेलरकी रई, सुषमा गही भी C बरआ लगी। और जे कि जयपाल उराँव C बरआ हेलरकी रई। जे कि ईद रई निम्है मानिम उतारा रई संगी बगरो, सही उतारा रई है मला। हैं? तो मानिम अकय दव, ईद हूँ गा नम्है अक्कुन टॉपिक नू मल रहचा, मगर निम्है बचना अकय दव लग्गिया, होरमर गही केरमे, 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 केरमे से मानिम उतारा बरचा केरा और सही मंजा केरा है मला। तो इन्ना ता क्लास एकासे लग्गिया तेंगा संगी बगरो, ढेरे बग्गे बकर बकर ननक पड़ारा इदा। 1 घंटा 20 मिनट मंजा केरा। और कोई बात मा, एंगा का लग्गा हेलरकी रई कि चले कोई बात मा, चेरो माखा बीरी क्लास मा मंजकी रहचा मला 7 बजे वाला, तो अदे ही अक्कुन पूरा मंजा केरा है कि मला। मतलब एके क्लास नू मंजा केरा, पैरी पैरी उसे भी नलख बग्गे उठी मल रात रई, पैरी पैरी रात रई, मगर फिर भी पैरी पैरी दव लग्गिया सर बाहर की सुमन धैन बअदन। तो पैरी पैरी एन्देर मनी मला, चौथे चौथे क्लास नन्तादन चिदन, तो फिर उसके बाद दिन के जो नलख रात रई, अद मनी काली। स्नेहा बआ लगी बहुत अच्छा लगा, धैन बअदन। सुषमा अकय दव, धैन बअदन। तो ईद एन्ने मंजा केरा और एंगा लग्गिया कि पैरी ता गे भी जे रिवीजन, माने मतलब बीड़ी पुतवारी ता गे भी रिवीजन मंजा केरा, अन्ने लग्गिया। बीरेन भक्तस बआलदस अकय दव लग्गिया साहेब, धैन बअदन, बेस लग्गिया अक्कुन नलख नना रई। अकय दव, हाँ। तो मानिम अकय दव लग्गिया संगी बगरो, और ई सब नम्है डंडी गुट्ठी ती मला, खीरी गुट्ठी ती मला, ढेरे कुछ सिखरआ गे ख़क्खरई है मला। हाँ, अब अक्कुन नमा गे जे अक्कुन भी बग्गे बेड़ा मल्ला, अक्कुन बिड़ना बेड़ा रई, तो कोई बात मा, अक्कुन 2-3 घंटा नलख नन्ना रई, और फिर उसके बाद सथरना रई, उसके बाद फिर 3 बजे, 3-4 बजे तक नलख नन्ना रई। मकले गदहा जिसन बिड़ना नू मल्ला नलख नन्ना मुरुख धरे, नहीं तो फिर लू गुट्ठी लो तबियत खराब गुट्ठी मनो कालो, और फिर ले दे के असन माड़सो कालो, है मला। सुनिया तिर्की, thank you sir बआ लगी, धैन बअदन। और सुमन, thank you sir, धैन बअदन। तो नाम मला फिर गुचा एरोत। अच्छा, पहले हनी बीड़ी पुतबारी बेड़ा गे 8 बजे क्लास ननचोन का अन्ने लग्गा हेलरकी रई, काहे कि 7 बजे तक बिल्लिम रहत रई और एन्देरिम एन्देरिम नलख नू बिजी रही कादत, काहे कि बिल्ली रहत रई बस लग्गी का और नन्ना रई, और नन्ना रई, और हनी मनी काली। तो गुचा नाम इदिन मला। अच्छा, 9 बजे तो रात के 9 बजे तो माखा बीरी तो नेका आगम दिक्कत रई का 9 बजे? 9 बजे तक क्लास रओ तो 9 से 9:30 ननचोन, आधा घंटा क्लास मनो। एन्नेम माखा बीरी, काहे कि 9 बजे ते खंदरना बेड़ा नू होरमर गुसन बेड़ा रओ, नेखा गुसन बेड़ा मल रओ, एन्ने मनम मनो। अच्छा, 4:30, 4:30, पैरी खमा, पैरी खमा बअना रई 4:30 ते, पैरी खमा 4:30 ते बओर तो कोई दिक्कत मला, पैरी खमा 4 बजे ते बओर तो कोई दिक्कत मला, है मला, काहे कि एन तो 4 बजे चौदन दिम कादन। 4 बजे या 4:30 नू बओर तो कोई दिक्कत मला, पैरी खमा नीम जितना इतरा टाइम ओन्द्रा सकदर। सुमन बआ लगी 9 सर, हाँ, 9 बजे और पैरी खमा अक्कुन, पैरी खमा की कमेंट रहचा, ठीक रई। चले गुचा नाम इदा टाइम टेबल नू कटी चेंज नन्दत चिदत। माखा बेरी। हाँ, तो ठीक रई। सुमन बआ लगी कि माखा बेरी 9 बजे ते मनो, और जे सोनिया तिर्की रई आद बआ लगी कि पैरी बेरी 4:30 ते नन्ता। है मला? तो ठीक रई। इन्ना ता नम्है रूटीन एकट चेंज नना हेलरकदत मेना। माखा बेरी नम्है रओ, माखा बेरी ईद रओ नम्है 9 बजे ते क्लास स्टार्ट मनो, आधा घंटा में सही, या तो बग्गे हूँ बोंगो कालो कोई दिक्कत मल्ला, हंदरा तो कर हंदरो कालो फिर, और उसके बाद, फिर उसके बाद नम्है रओ पैरी बेरी रओ, पैरी बेरी रओ नम्है 4:30, यानी 4:30 बजे ते क्लास रओ, है मला? तो ठीक रई, नाम इन्ना माखा बेरी 9 बजे ते क्लास ननोत, और फिर पैरी बेरी 4:30 ते क्लास ननोत। तो ठीक अन्ते होरमारिन धैन बखदन ढेर बग्गे, और मुरुख एन्नेम टूड़ा बचा संगी बगरो, और चेटगर लूरगर मन्ना रई, और झरा अरखी मल्ला ओन्ना, है मला? काहे कि झरा अरखी ओनका ते एन्देर मनी, नम्है सोचना की क्षमता कम मना हेरी, है मला? सन्नी मना हेरी। अदी चड्डे। ठीक अन्ती इन्ना होरमारिन एक बार जोहार जमोरिन और दव उल्ला बढ़िया से मुरुख धरी नलख नना और कोहाँ आल चाड़े चाड़े बअना। इदम बओन और धैन बखदन होरमारिन दव उल्ला।